सासाराम से रात भर गवाई पचरा माई के जगरान में। आइल बा प्रोग्राम माई रे सहरसा सासाराम से रात भर गवाई पचरा माई के जगरान में। पीछे पंडाल में नाचब घूमी घूमी ललकी चुनरिया उड़ा के। जीता दिली बाड़े के करा से कहब सखी सौधे जात बाड़े हम कैसे रहब। गोलुआ के दादा जीता लेके गईले साथ में केहू नहीं खे हाथ हमर हमें वाला हाथ में। करी लोग चर्चा होई भारी रह जाइबे पछता के। तीन बच्चा हाज चश्मा फुकनाया गाड़ी चट छोला चाउमीन खाइब औरो मिठाई। ए माई सुन ना हो जाई दर्शन रौरो मांगी हाय शीश हो। कैले बानी जमा रुपया 525 हो। आइल प्रोग्राम लेके मुकेश मुस्कान ब्रेक डांस वाला झुलुआ भी बा।